من قرأ الفاتحة. أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، والعاقبة للمتقين، والجنة للمؤمنين، والنار للملحدين. والصلاة والسلام على سید الانبیاء والمرسلین، سیدنا ونبینا وشفیعنا ابی القاسم محمد وآلہ الطیبین الطاہرین المعصومین المظلومین، واللعنة الدائمة الباقية على أعدائهم أجمعين من الآن إلى يوم الدين. أما بعد، فقد قال الله سبحانه وتعالى في كتابه المبين وهو أصدق الصادقين وقوله الحق. بسم الله الرحمن الرحيم. اهدنا الصراط المستقیم. صلوات بھیجیں محمد و آل محمد علیہ السلام پر. ہر سال کی طرح اس سال بھی یہ مجالس جو اس وقت جن کا آغاز آج اس امام بارگاہ سے بھاؤنگر کہ شیعہ اثنا عشری جماعت کے انتظام مسجد اور امام باڑے میں یہ مجلس منعقد ہو رہی ہے. پورے گجرات کی بستی بستی میں انشاءاللہ ایک وقت میں 4 جگہوں پر کم سے کم یہ مجلسیں ہوں گی. ان مجالس کا سلسلہ خطیب اعظم مولانا سید غلام عسکری علی اللہ مقامہ، جن کو یہاں جو بزرگ بیٹھے ہیں ان کا 1985 میں انتقال ہو گیا تھا، یعنی 40 سال ہوئے. تو 50 سال کے جو ہیں انہوں نے ان کو دیکھا یا سنا ہوگا. انہوں نے آج آپ جو پورے ملک میں دین دیکھتے ہیں، نماز اول وقت پڑھی جانا، نماز جماعت سے پڑھی جانا، البتہ اس میں پورا ملک جب کہہ رہا ہوں تو اس میں خوجہ شیعہ اثنا عشری جماعت چاہے جہاں رہی ہو وہ ایگزمپٹڈ ہے. وہ پہلے سے اس طرح کی دینی امور کی طرف آپ کے بزرگ خمس نکالنا، حجاب کی طرف متوجہ ہونا، البتہ بہت سی جگہوں پہ کلچر کے نتیجے میں حجاب نہیں تھا جو دین سمجھ کے آیا، لیکن نماز اور دینداری، نماز کی پابندی اور دینداری مزاج میں تھی. اور اس کے پیچھے کی وجہ بھی سمجھ لیں، آپ کے بزرگوں نے ایک تو دین کو نسلوں میں نہیں پایا تھا، دین کو پڑھ کے سمجھا تھا اور سمجھ کے مانا تھا، اور محنت سے حاصل کیا تھا، اور قربانیاں دی تھیں، گھر چھوڑنا پڑے، بائیکاٹ ہوا، جانیں بھی گئی ہیں. آپ کو اپنی تاریخ بھی پڑھنا چاہیے. میرے بچوں کو ہو سکتا ہے یہاں یہ سلسلہ ماشاءاللہ سے ہوش مندی بہت ہے، اور ورلڈ فیڈریشن نے سلسلہ شروع کیا ہے کہ آپ کے بچے اور جوان اپنے بزرگوں کی تاریخ جانیں. ہم سب کو، ہم سادات کو بھی اپنے بزرگوں کی تاریخ جاننا چاہیے کہ ہمارے بزرگ کن قربانیوں کو دے کے کتنا خون ان کا بہا ہے، کتنا گارا بنایا گیا ہے، کتنا دیواروں میں چنے گئے ہیں، بدر پی رہے ہیں. اگر وہ ہمیں سب قربانی معلوم ہو جائے تو ہمارے درمیان کوئی فیشن زدہ بیوی نہ دکھائی دے گی، کوئی سید نماز کا مذاق اڑاتے نہ دکھائی دے گا، کوئی داڑھی موڈے نہ دکھائی دے گا. لیکن چونکہ ہمیں اپنا ماضی نہیں معلوم، ہمیں تو یہ دین فری میں مل گیا، مفت میں مل گیا، بغیر کسی زحمت کی مل گیا، لہذا اس کی ناقدری ہے. آپ ہم سب جانتے ہیں کہ جو محنت سے کماتا ہے
وہ اس پیسے کی قدر کرتا ہے، لیکن جو اولاد ہے وہ خوب اڑاتی ہے. آپ ہر جگہ دیکھتے ہوں گے کروڑ پتی ارب پتی کی زندگی سادہ پائیں گے، اور اولاد جو ہے وہ مہنگی سے مہنگی گاڑیاں خریدے پھر رہا ہوگا. تو جس چیز کی آدمی قدر نہیں جانتا، اس کی زحمت سے نہیں اٹھاتا، اس کی قدر نہیں جانتا ہے. تو آپ کے بزرگوں نے زحمتیں اٹھائیں، بائیکاٹ ہوئے ہیں، کنارے کیے گئے، شادیاں نہیں ہو. جب کوئی نیا آتا ہے کہیں سے چھوڑ کے کہیں مذہب اہل بیت کو، سے سب سے پہلا سامنا کرنا پڑتا ہے کہ اس کی بیٹیوں کا رشتہ کہاں جائے. بہت قربانی دینا پڑتی. میں اتنی لمبی بات نہیں کہنا چاہتا، لیکن ذہن میں ابھی آ گئی تو میں نے چاہا بچے میرے سامنے جو بیٹھے ہیں جوان، ان سے کہوں اپنی ہسٹری پڑھو، اپنے بزرگوں سے اپنی کہانیاں سنو. دادی نانی بچی ہوں تو ان سے جا کے پوچھو دادا دادا سے. جی معاف کیجیے گا، ایک صلوات بھیجیں محمد وآل محمد پر. اگر ذرا سے کنارے ہو جائے پبلک، ایک صلوات بھیجیں اور آگے تشریف لے آئیں. آگے خالی ہوتی جگہ تو خطیب کو بولتے ہیں تو نہیں بنتا. آپ بیٹھیں گے تو قدر تب ہوتی ہے. بہت زحمتیں اٹھائے آپ بزرگوں نے. میں نے کہاں سے، اور سادات میں عرض کر رہا تھا کہ جتنا دین سادات میں ہونا چاہیے وہ کتنا ہونا چاہیے. جو عام لوگ ہیں جو نسل پیغمبر میں نہیں، دین تو ان کو بھی اپنانا. سادات کے ایگزمپشن یہ نہیں کہ ہم سید ہیں لہذا ہمارا جو جی چاہے کریں. ہم سید، ہم چاہے نماز پڑھیں چاہے نہ پڑھیں، ہماری بیوی بیگم صاحبہ فیشن کرے، خوب ٹہلے بٹیا بغیر دوپٹے کے ٹہلے، جو سب ہو رہا ہے. کچھ چھپانے کی بات ہی نہیں، چھپنے کی بات نہیں. غیروں میں شادیاں ہو رہی ہیں، غیر کا مطلب غیر مسلم. وہ شاید ابھی آپ کے پاس آفت نہیں ہے، ہمارے پاس آ چکی. ہم اندھوں کی طرح پڑھنے کے لیے بھیجے دے رہے ہیں. بنگلور اکیلی بٹیا، مدراس اکیلی بٹیا، یا شروع سے پڑھا رہے ہیں بیٹی مرد لڑکے لڑکیاں مل کے پڑھ رہے ہیں. شعور پہ آئے وہیں سے سب ان کے موبائل نے انہیں سب سکھا دیا ہے. چوری کرنا بھی سکھا دیا اور چوری کے مصیبتوں سے بچنا بھی سکھا دیا. بےایمانی کرنا بھی سکھا دیا اور بےایمانی سے بچنے کا طریقہ بھی، بےایمانی کر کے اس کی مصیبت سے کیسے بچایا جائے یہ بھی سکھا دیا. زیادہ وضاحت ممبر سے نہیں کروں گا. سب آفتیں آئی ہوئی بھیجتے لے جا رہے ہیں. دین کی کوئی قیمت نہیں ہے. ہماری بیٹیاں انجینئر بن جائے، بس انجینئر بن جائے، چاہے اس کی آخرت برباد ہو جائے. میں نہیں کہتا آپ نہ پڑھائے، لیکن اپنے بیٹے اور بیٹی کے دین کی حفاظت کر کے پڑھائیں. بے سرپرست نہ بھیجیں، نگراں کے بغیر نہ بھیجیں. اس موضوع پہ بولنے نہیں آیا، دل کے پھپولے ہیں جو پڑھ رہا ہوں. اور اب صبح کی اس منزل میں آ گیا ہوں کہ اللہ کا کرم ہے کہ اللہ کے علاوہ کسی کا ڈر الحمدللہ اب دل میں باقی نہیں ہے. جس کا جو چاہے کہے، جس کا جو چاہے کرے. تو آپ اپنے بزرگوں کے بارے میں جانکاری حاصل کریں. جماعت کے مجھے نہیں پتا، ہو سکتا آپ کیا روایاں ہوں، لیکن آپ اگر نظام جو تربیت کا ہے اس نظام تربیت میں بزرگوں کے بارے میں جانکاری ضروری ہے. اور سادات میں اچھی عادت تھی اور اب بھی ہے کہ اپنا شجرہ محفوظ رکھتے ہیں اور ان کی تاریخ محفوظ رکھتے ہیں کہ ہمارے باپ دادا کہاں سے آئے، کن مصیبتوں کو جھیل کے آئے. آپ کی تاریخ بھی جہاں سے آپ کم سے کم مذہب اہل بیت طرف آئے ہیں وہ پوری طرح محفوظ ہے. ابھی تو زبانوں پہ ہے. چوتھی پانچویں نسلوں کی زیادہ سے زیادہ. خوجا مسجد ڈونگری میں تصویریں لگی ہیں کہ جو شہید کیے گئے، تو زیادہ پرانی تاریخ نہیں ہے. وہاں سے کم آپ کے محفوظ رہے، جب کی نسلیں بڑھیں آگے جائے. جماعت جو کچھ کرتی ہے اس میں کام یہ ہونا چاہیے کہ آپ کو اپنے بزرگوں کی تاریخ پڑھائی جائے. اور ہم سب شیعہ اثنا شری جو کنورٹڈ ہیں یا جو کنورٹڈ نہیں ہیں نسلوں سے لے آ رہے ہیں، اور میں عرض کروں کنورٹڈ زیادہ محترم ہے. نسل میں آیا تو ہم نے کیا کیا، چھوڑ کے آئے ہیں تو بڑی بات. جو تھا وہی ہے، تو اس میں اتنا بڑی قربانی نہیں. لیکن جو چھوڑ کے آئے عزیز اقارب چھوڑ کے آئے، کاروبار چھوڑ کے آئے، وطن چھوڑنا پڑا، نہ جانے کیا کیا ہے. ان کا شرف زیادہ ہے. روایت یاد آ گئی، سن لیے، اس سے ملتی جلتی ہے. رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اپنے کچھ اصحاب کے درمیان تشریف فرماتے. ایک مرتبہ انہوں نے تذکرہ شروع کیا اور اس کے بعد کہا کہ وہ جو ہمارے بعد آئیں گے، حضور کے بعد ائمہ کے بعد، ائمہ سے بھی اسی روایت میں ان کا خلاصہ آپ کو بیان کر رہا ہوں کہ جو ہمارے بعد آئیں گے، اصحاب سے پیغمبر تمہارے بعد آئیں گے، تم سے زیادہ کوالٹی ہے، جو زیادہ ہماری نگاہ میں ان کی عزت ہے، ان کا احترام ہے. تو حضور ہم سے زیادہ کہاں، تم سے زیادہ. انہوں نے سوچا ہم صحابی پیغمبر، ہم سے اونچا کون؟ حضور ان کی سمجھ نہیں آیا تو انہوں نے کہا حضور ہم سے اونچا تو ہاں تم سے اونچے. کہا کیوں؟
अइम्मा ने भी कहा है असर गैबत के लिए, दौरे ज़ुहूर अइम्मा में जो शिया पैदा हुए उनसे ज्यादा कीमती है असर गैबत के। दोनों का जवाब खुलासा यह है कि तुम तो हमें देख के सुन के मिल के दीन को मांग रहे हो, और जो आएंगे उस जमाने में जो गैबत का दौर हमारा आपका, वो हमें ना देखेंगे ना सुनेंगे ना मिलेंगे, और मुखालिफत होगी शदीद, उसके बावजूद वो हमें मानेंगे, लिहाजा वो ज्यादा कीमती है। एक सलवात भेजे मोहम्मद वाले मोहम्मद पर। तो आप ज्यादा कीमती हैं इसलिए कि आप गैबत के दौर में इम्मा से 12 सदियां 11.5 सदियां दूर होने के बावजूद हम आप दीन पर बाकी हैं, बशर्ते कि हम बाकी रहें। और यही इस वक्त का मेरा मौजू था, लेकिन बात शुरू हुई तो मैं आज ये कर रहा था कि ये मजालिस जो शुरू हुई हैं, गुलाम अस्करी अल्लाह मकाम 1985 में इंतकाल हुआ, आज 25 है, 9 मई को इंतकाल हुआ, आने वाली तारीख 9 मई। उनके इंतकाल के बाद उनके साल सवा मजालिस पूरे मुल्क में हुई, लेकिन कौम यह है कि 2 साल करके भूल जाती है। अलबत्ता मकातिब का एक सिलसिला है कि जहां हर साल 18 शाबान को, जो उनकी वफात की तारीख है चांद से, सारे मकातिब में यौम मुअल्लिम टीचर्स डे मनाया जाता है और उनको लिए फातिहा खानी। और कोई बड़े बड़े आलिम हिंदुस्तान में गुजरे हैं, मुज्तहिद और फकीह, लेकिन आप न देखेंगे कि पूरा मुल्क आज भी हर साल बरसी में हजारों बच्चे और मोमिनीन उसके लिए तिलावत करते हों। ये तिलावत आज भी क्यों हो रही है? इसलिए कि उन्होंने अगली नस्ल के छोटे बच्चों के दीन की फिक्र की थी, जिनके लिए इमाम अस्करी ने कहा था मेरे यतीमों की सरपरस्ती कौन करेगा? तो किसी ने कहा मौला आपकी यतीम हमारी औकात के, हम आपकी बच्चों की सरपरस्ती करें। कहा जो मैं कह रहा हूं मेरे यतीम, इससे मुराद ये नहीं है कि जो हमारी नस्ल के लोग हैं और वो यतीम हो गए। कहा फिर कौन? कहा हमारा हर वो शिया, सुनिए, हमारा हर वो शिया जो हमसे दूरी की वजह से दीन से दूर हो गया है, वो हमारा यतीम है, और उसकी सरपरस्ती यह है कि उसे दीन सिखाया जाए। 1968 से आज 2025 है, 55 साल से ज्यादा हो गए। तंजीमुल मकातिब ने 5 मकतब से मुहिम शुरू की थी, आज 1246 से ज्यादा मकतब मुल्क के 18 स्टेट्स के हर गांव, कस्बे और शहर के महलों में चल रहे हैं। हम लिस्ट छापते हैं, ऑनलाइन जाइए tanzimulmakaatib.org, खोलिए और देख डालिए, और जहां जी चाहे चेक कर लिए फोन करके, भैया मकतब चल रहा है या तंजीम वालों ने खाली लिस्ट छाप रखी है। फिर इनसे निकल के आलिम और आलिमा बनाना है। फिर इन मकातिब में जो बच्चे पढ़ रहे हैं उनके स्कूल की एजुकेशन में भी नया सिलसिला शुरू किया, हमें स्टडी सेंटर, मकतब की तालीम के साथ उनकी कोचिंग कराई जाए। एक और काम हमने किया, कोरोना से पहले किया, कोरोना में तो सबने किया ऑनलाइन एजुकेशन, लेकिन हमने अल्हम्दुलिल्लाह कोरोना से पहले शुरू कर दिया था। हमारे मकतब 1250 हैं, हमारे तालीम याफ्ता करने बच्चे 50,000 हैं, लाखों, करोड़ नहीं कहता मैं, हो गए होंगे करोड़ों, हाँ पर शुरू का रिकॉर्ड नहीं, लाखों बच्चे अब तक पढ़ के निकल चुके हैं, और उनमें डॉक्टर्स भी हैं, इंजीनियर भी हैं, सब हैं। हम मौलवी नहीं बना रहे, हम बच्चों को दीनदार, डॉक्टर बनो, दीनदार बनो, इंजीनियर बनो, दीनदार बनो। मैं अक्सर जुमला कहता हूं, डॉक्टर बनो, किडनी चोर न बनो, बिजनेसमैन बनो, मगर मसाले में मिर्च में ईंट पीस के ना मिलाओ। ये एक समस्या तंजीमुल मकातिब का। तो अब 50,000 बच्चे से पढ़ रहे हैं, मैं करता हूं कम से कम 3 करोड़ शिया हिंदुस्तान में, हम 5 करोड़ तक की बात करते हैं, कम से कम 3 करोड़ शिया हिंदुस्तान है, मर्द औरत बुढ़े जवान बच्चे। इनमें बच्चे कितने होंगे? बहुत घटा कहता हूं 50 लाख। साथ में शाहबाद एजुकेशनल ट्रस्ट है और मदरसा कमेटी है, मुख्तलिफ नामों से ऐसी हर जगह और पढ़ा रहे हैं। चलिए 50,000 वो भी सबको मिला के पढ़ा रहे हैं, 1 लाख बच्चे। फिर इसके अलावा उर्दू छोड़ दी है, दीनियात कुरान के साथ घरों में कम है, बस कुरान पढ़ा लिया समझ लिया दीन हो गया। चलिए वो भी माने लेते हैं, खाला, नानी, अम्मा, दादी, मुलियानी, पड़ोस की पढ़ाने वालियां, टीचर और मर्द और औरत जो आके पढ़ाते हैं, वो सब पढ़ा रहे हैं। 50,000 और मान लिए, 1.5 लाख, 2 लाख मान लिए, 2 लाख मान लिए, बच्चे कितने? 50 लाख, ना कहीं 10 लाख। तो बाकी बच्चे कहां पढ़ रहे हैं? कौन पढ़ा रहा है इन्हें? तंजीमुल मकातिब ने स्कीम शुरू की, ऑनलाइन मकतब, जिसका नाम रखा ई मकतब। सुबह 6 बजे से लेकर रात के 10 बजे तक
मुसलसल 2-2 घंटे की स्लॉट्स हैं आपके बच्चे के पास, जब टाइम हो आप उसका रजिस्ट्रेशन कराएं और वो बच्चा आपका दीनियात कुरान और आप उर्दू पढ़ना चाहें तो उर्दू पढ़े। और वो पढ़ाने वालियां हमारी जामतुल ज़हरा की फाजिलात हैं या जामे इमामिया के, या पूरे मुल्क में जो जामतुल ज़हरा खुले हुए हैं बच्चियां पढ़ के निकलती हैं, वो घरों में बेकार न बैठे, अपने घर में बैठ के इज्जत से वो भी थोड़ी सी रोजी कमाएं और दीन पहुंचाने का सवाब लें। ई मकतब है, ऑनलाइन मकतब है। पांजुम पास करके जो बच्चे आगे निकलते हैं उनके लिए 6 से 9 तक जो बच्चे हैं क्लास जाते हैं उनके लिए नौनिहालान है। जवानों के लिए मदरसा अबू तालिब व खदीजा है, ऑफलाइन भी है ऑनलाइन भी है। बहुत खिदमतें मैं नहीं कर सकता, आपको पम्फलेट दिया गया 50-60 खिदमतें हैं उसमें। इन सारे कामों को, दुनिया का हर काम पैसे के बगैर नहीं होता, खुलूस अकेला काम नहीं आता, खुलूस को हाथ पैर भी चाहिए होते हैं, खुलूस को पैसा भी चाहिए होता है। हाथ पैर तो जमा हो जाते हैं, हालांकि वो भी बहुत कम है, लेकिन पैसे की तो कोई हमारा पास वक्त नहीं है, कोई स्टेट नहीं है, कोई मुल्क नहीं देता, न कुवैत, न इराक, न बहरैन, न उर्दून, न ईरान, कोई नहीं, हम किसी से पैसा नहीं ले रहे हैं और सिर्फ आपकी मदद से चलता है। अभी 7.25 करोड़ का साल खर्चा जमा हुआ, अगले साल का 8.5 करोड़ से कम खर्चा नहीं होगा। अगर इसे पर डे कन्वर्ट कीजिए तो 2.25 लाख से 2.5 लाख रुपये रोज खर्च है। हम सिर्फ आपसे कहते हैं अपना वाजिब दे दीजिए, सहम इमाम में पकड़ दीजिए। आयतुल्लाह उलमा सिस्तानी से 3 करोड़ हर साल हम ले सकते हैं। हमने फिर दरखास्त भेजी, खर्चा 8 करोड़ है, 3 करोड़ सहम इमाम लेके बाकी चंदा नहीं होता, आप बढ़ाइए। रहबर इनकलाब से 1 करोड़ का इजाजा है, वहां भी हमने दरखास्त दी कि 5 करोड़ कर दीजिए, अल्लाह करेगा वहां तक पहुंच जाए और इजाजा हासिल हो जाए। फिलहाल हम 3 करोड़ से ज्यादा नहीं ले सकते, लेकिन आप 3 करोड़ तक तो हमें दीजिए, अभी हम इतना नहीं वसूल पाते हैं। दरमियान में ये भी आता कि मैंने ये भी कह दी है, ये सिलसिला जो मजलिसों का शुरू हुआ, मौलाना कादिम रज़ा साहब जो पेश नमाज थे उन्होंने और मौलाना अली आबिद इस्लाम रोम जो अल्लामा ज़ीशान जवादी के बहनोई थे मिलकर शुरू किया था मुगल मस्जिद में, फिर उसे फैलाया गया बंबई के शहरों, फिर अब हम पूरे मुल्क में खास करके महाराष्ट्र गुजरात में दूसरी जगह मजलिसें करते हैं। उसी मजलिसों के सिलसिला है। अकबर तिजानी साहब मरहूम गुड प्रोडक्ट्स ने ट्रस्ट बनाया गुलाम अस्करी अल्लामा मौत के बाद। अब वो ट्रस्ट इन मजालिस के अखराजात देता है, किराया वगैरह जो भी खर्च होता है वो अदा करते हैं हम लोगों को, थोड़ा बहुत जो हमारे साथ खुतबा उनको कुछ थोड़ा सा हदिया भी दिया जाता है और यह मजालिस सिलसिला जारी, उसी सिलसिले की मजलिस है। मैंने जहां से बात शुरू की है, मौलाना गुलाम अस्करी साहब ने बहुत से नए काम किए थे, मकतब खोले, चेन बनाई उनकी, उनका सिस्टम बनाया, सिलेबस बनाया, एजुकेशन सिस्टम बनाया, इम्तिहान रखा, टीचर्स ट्रेनिंग रखी, जो इससे पहले किसी आलिम ने, बड़े बड़े उलमा गुजरे और बड़े बड़े मदरसे खोले, मगर शहर में मदरसा खोल के बैठना, आओ यहाँ इलाज कराओ, तो एक क्लिनिक होती है हॉस्पिटल के, बीमार यहाँ आए, प्यासा कुएं के पास है, कुआं प्यासे के पास नहीं जाता। लेकिन उन्होंने वही कर दिया जो हुजूर ने, मौला अली ने हुजूर के लिए कहा था, रसूल अकरम हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए फरमाया था, कि जहालत की बीमारी, रस्म रवाज की बीमारी, बुत परस्ती की बीमारी, कुफ्र की बीमारी, जुल्म की बीमारी, रूह की बीमारियां, हसद की बीमारी, जितनी बीमारियां, बदअखलाकियां, बीमारियां, बेदीनी है, सबका इलाज करने पैगंबर आए थे। क्लिनिक खोल के मक्के में नहीं बैठे थे, घर में क्लिनिक नहीं खोला था। तबीबुन दव्वार अपनी क्लिनिक लेके मरीज के पास जाते थे। गुलाम अस्करी से पहले मदरसे थे, आओ यहाँ इलाज करा लो, 100 चले गए, 50 चले गए, इससे ज्यादा मदरसों में कभी कोई नहीं आता था। उन्होंने कहा हम बुलाएंगे नहीं, हम तुम्हारे गांव में आके क्लिनिक खोल देंगे। और ये अल्लाह का करम है कि जो क्लिनिक गुलाम अस्करी ने एक मुअय्यना टाइम पे गांव गांव महल्ले महल्ले खोला था, ई मकतब की शक्ल में वो क्लिनिक हर जेब में रखा हुआ है, हर घर में रखा हुआ है, हर बेडरूम में मौजूद है। बच्चा ज्वाइन कर ले तो वो दीनी तालीम हासिल करे। आपसे गुजारिश ये है कि सहम इदारे को इनायत फरमाए, उसके अलावा आप ईसाले सवाब के लिए रकम दे दें, वो फिक्स रहेगी, उसका जो आमदनी होगी वो खर्च होगी। मैं बात बहुत लंबी हो गई, 20 मिनट हो रहे हैं, मुझे 40-45 मिनट कुछ पढ़ना आपके सामने, इससे ज्यादा की परमिशन नहीं होती और होना भी नहीं चाहिए। मैं जानता हूं कि 40 मिनट के बाद आदमी सुनता नहीं, ठीक से मुतवज्जह नहीं रहता, हम सब जानते हैं, इसीलिए पीरियड भी 40 मिनट के होते हैं। अगर हुल्लड़ हंगामे के लिए मजलिस है, शोर शराबे के लिए, वाह के लिए, सुभान अल्लाह के लिए, तो 1.5-2 घंटे पढ़िए, तफरी चलती रहेगी, मजलिस होती रहेगी। लेकिन अगर दर्स है, क्लास है, सिखाना है, पैगाम पहुंचाना है, तो इससे ज्यादा नहीं होना चाहिए, आपका हक है। अगर मुझसे थोड़ा से हो जाए तो माफ कर दीजिएगा। एक सलावत भेजिए मोहम्मद वाले मोहम्मद।
यहाँ भावनगर में हमारे दीन बहुत पुराने दीनदार जिनसे आपके 3 पुश्तें कम से कम इंशाल्लाह वाकिफ होंगी, हमारे बुजुर्ग जनाब कासिम दीवानी साहब, अपनी परेशानियां, अपनी बीमारियां, सबके बावजूद वो लगे रहते हैं तमन्नुकाती की खिदमत में और अमानतदारी की इंतहा है। आप उनके हाथ में के जरिए जो भेजेंगे समझ लिया कि बिल्कुल सही जगह से आप भेज रहे हैं। अगर हमारी किसी कोताही से 1 दिन 2 दिन 3 दिन रसीद आने में देर लग जाए दफ्तर की कोताही से, परेशान होने की जरूरत नहीं। पैसा बैंक में गया है, हमारे पास नहीं आया है, उसका इंटरेस्ट भी है तो बैंक में जा रहा है, तंजीम को आएगा, हमारे यूज में नहीं आएगा। ना कासिम जीवानी साहब की यूज में आ रहा है, वो रसीदें आपको पहुंचती रहती। अब मैं ईसाल सवाब मजलिस थी इसलिए मैंने बात कही, गुलाम अस्करीन शुरू किया था, बस्ती बस्ती खोज जाओ पैगाम दीन पहुंचाओ, उसी चीज को इस नाम से शुरू किया गया है जो ईसाल सवाब मजलिस के नाम से। आयत जो मैंने पढ़ी है आपकी, रोजाना आप कुरान कितना पढ़ते हैं? चलिए कोई रोजाना तिलावत करता होगा, बहुत कम है हम में जो रमजान के अलावा रोजाना तिलावत करते हैं आप सब। जो आप वाजिब नमाज पढ़ते हैं उसमें रोजाना पहली दूसरी रकत में 2 सूरे तो पढ़ना ही है, एक बार सूरह हमद तो दूसरी बार कोई भी सूरा। ज्यादा सवाब यह है कि पहले रकत में नाज़लना पढ़ी जाए और दूसरी रकत में कुल हु अल्लाह पढ़ी जाए, और इशा की पहली रकत में इज़ा जआ नसरुल्लाह पढ़ी जाए, और खास शबों में जैसे आज शब जुमा थी इसके लिए कुछ और सूरों की भी रिवायत वारिद हुई पहली रकत में। तो कुरान आदमी चाहे देख के पढ़े चाहे ना पढ़े, लेकिन कुरान अल्लाह पढ़वाता है नमाज में। और इसी नमाज में जो आप कुरान पढ़ते हैं, एक बात ज़हन में आ गई, अभी आपसे कहने देता हूं। रसूल अकरम हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तबलीग के आगाज से वफात के चंद लम्हों पहले तक एक मसले को बहुत अहमियत दी, और वो क्या है? ये दीन पे आ जाएंगे एक बात, लेकिन ये दीन पे बाकी रहें, गुमराह न हो, यह ज्यादा अहम है। दीन पे आने से ज्यादा अहम है दीन पे बाकी रहना। घर बनाने से कम नहीं है घर का मेंटेन रखना। कपड़े बनाना एक है, कपड़ों को गाड़ी खरीदना एक है, गाड़ी को मेंटेन रखना। हमारे इंडिया की बहुत बड़ी एक प्रॉब्लम है पूरे कल्चर की कि हम नया करना जानते हैं, मेंटेन करना नहीं जानते। मैं भी इस बात पे, इस मौजूद पे बात थोड़ी सी करूंगा कि हर जगह हमारी प्रॉब्लम। तो हुजूर ने ये गुमराह ना हो 2 चीजें बताई थी, किताब, खुदा की किताब और अहले बैत अलैहिस्सलाम। इन दोनों को मजबूत पकड़े रहो, इनसे वाबस्ता रहो, इनको देखते रहो, जो कहें वो करो, ये कहा था। तो ये नमाज क्या है? नमाज में हम 2 सूरे पढ़ते हैं, पहली दूसरी रकत में हमद और दूसरा सूरा। ये क्या हुआ? कुरान से करीब। और तशहुद में अगर सलावात ना पढ़ी जाए, देखिए नमाज के लिए बात है और सही है कि नमाज में अल्लाह के अलावा किसी का ख्याल दिमाग में आए तो नमाज की क्वालिटी डाउन होती जाती है। और किसी के दिखावे के लिए हो तो बातिल ही है, तो फिर रियाकारी है, शिर्क है छुपा हुआ, वो तो छोड़िए। और ख्याल किसी का है तो क्वालिटी डाउन होती है। हर इंसान का ख्याल आए तो नमाज की क्वालिटी डाउन होती है। और उन पर सलवात तशहुद में न भेजो, यानी अगर मोहम्मद वाले मोहम्मद का ख्याल ना आए तो तुम्हारी नमाज सही भी होने वाली नहीं। ये वो बंदे हैं कि जिनका ख्याल आए बगैर नमाज सही नहीं होगी, इसलिए इनका ख्याल आएगा तो अल्लाह तक पहुंचाएगा। तो वाबस्ता रखना है, अल्लाह ने कुरान और हदीस से वाबस्ता रखने का पूरा निजाम बनाया है। और जाते जाते कह गया, पैगंबर कह गए कि इनसे वाबस्ता रहना। हुजूर को सारी फिक्र ये थी कि मेरे बाद ये गुमराह न होने पाए। तो मैंने अर्ज किया, मैंने जो आयत आपके सामने पढ़ी इसी सब्जेक्ट पर, इसी बात को कहने के लिए कि दीन पर आना एक है और दीन पर बाकी रहना और दीन पे मरना बहुत भरी है तारीख। और आपके पास एक बेहतरीन आलिम, अभी मैंने रमजान मुबारक में रोजाना 2-2.5 घंटे का रात में प्रोग्राम किया था ऑनलाइन। 2 आलिम, ऑफलाइन एक, ऑनलाइन एक, लखनऊ से, और शायद 2 लाइन ऑफलाइन ऑनलाइन। मैं बिला मुबालगा कह रहा हूं कि जिन लोगों ने, हमने 26 दिन में 52 तकरीरें करवाई और सब अच्छे खुतब उलमा से, मगर बिला मुबालगा कह रहा हूं मौलाना तहकीक साहब ने ईद की मुनासिबत से बेहतरीन गुफ्तगू की है, बेहतरीन गुफ्तगू। तो आपके पास एक हीरा है और आप उसकी कदर भी कर रहे हैं, इसमें कोई शुबा नहीं। और वो भी अपनी पूरी जान और ताकत लगाए हुए हैं, और जितना वक्त वो इस दे रहे हैं आपको, मैं नहीं समझता, मैं शायद मुबालगा इंशाल्लाह नहीं होगा, पूरे मुल्क में कोई पेशनमाज
اتنی محنت آپ کے لیے, آپ تک پیغام پہنچانے کے لیے میرے خیال میں نہیں کر رہا ہے. تو بہترین آپ کے پاس عالم ہے, کوئی موضوع انہوں نے چھوڑا نہیں ہوگا جس پہ آپ سے بات نہ کی ہو, لیکن میں بھی بہرحال جو ہے وہ عرض کر رہا ہوں, پورا قرآن ہم نہ پڑھیں, زندگی بھر نہ پڑھیں, لیکن اللہ ہم سے نماز میں سورہ حمد اور دوسرا سورہ پڑھواتا ہے. تو اگر ہم سورہ حمد صرف واجب نمازیں پڑھتے ہیں تو کتنی ہوں گی واجب نمازیں؟ سے بیٹھے ہیں, اگر میری سن اور سمجھ رہے ہیں, کتنی ہوں گی بیٹا واجب نمازیں دن بھر میں کتنی رکعت ہے؟ ہاں تم سے پوچھ رہے, وہ بچہ تھوڑی داڑھی نکل رہی. پر ڈے کتنی رکعت پڑھتے ہیں واجب؟ صبح کی 2, چھوٹی بچوں کی آواز ہے, ظہر کی 4, عصر کی, میں تنظیم نکاتی والا ہوں, نہیں بچوں سے میرا کام شروع ہوتا. یہاں مضبوط کر دیے گا, آگے کھرچ نہ پائیں گے. پتھر کی لکیر ہے, آپ نے پتھر کی لکیر نہ بنائی تو موبائل بنائے گا, بنائے گا ضرور, اسرائیل بنائے گا, یا آپ بنا دیے اسرائیل کے دے دیے, وہ بنائے, وہ خوب بنا رہا, وہ خوب بنا رہا, جم کے بنا رہا. قاتل, آگ لگانے والا, خون بہانے والا, گیم جتنے ہو, گیم نہیں ہے وہ, سب کے سب ظلم و ستم سکھا رہے ہیں. خوب جم کے آپ کے بچوں کے دماغ کو پتھر کی لکیر کھینچ رہا, ظلم و ستم کی, یزید بنا رہا, اس سے بدتر بنانے کی کوشش لگا ہوا. تو ظہر کی 4, عصر کی, مغرب کی 3, اور عشاء کی 4, اور صبح کی ٹوٹل 17. چلیے نوافل نہیں پڑھتے, کوئی بات نہیں, چھوڑ دیے. واجب تو پڑھتے ہیں. واجب نمازوں میں 5 وقت کی نمازوں میں کتنی مرتبہ سورہ حمد پڑھتے ہیں؟ ارے آپ تو بزنس مین ہیں, کیلکولیشن تو نہ موبائل ضرورت, نہ گوٹ پوٹ کی پھٹاک سے. ہر رکعت میں, ہر نماز میں 2 بار, صبح 2 بار, مغرب ظہر 2 بار, عصر 2 بار 6, مغرب 2 بار 8, عشاء میں پھر سورہ حمد 2 بار. کتنے ہو گئے؟ 10 بار, 10 مرتبہ. پورا سورہ جو پڑھتے ہیں, اس ایک آیت میں نے اس میں پڑھی ہے, اہدنا الصراط المستقیم. اب یہاں ان نقطوں میں نہیں جاؤں گا جو خطیب لوگ پڑھتے رہتے ہیں. اللہ ہم آپ ہدایت کا راستہ, ہمیں یقین ہے کہ ہم ہدایت کے راستے پر ہیں, مذہب اہل بیت پر. تو پھر اب جو کہتے ہیں اہدنا الصراط المستقیم, کیا مطلب ہے؟ اس کا مطلب یہ ہے کہ اس لمحے تک جو سانس ہے, اس میں ہم اس اہل بیت کے راستے پر ہیں, لیکن اگلے لمحے ہم پھر محتاج ہیں تیری, جیسے تو اس پہ لایا ہے ویسے اس پہ چلاتا رہے, اس کے محتاج ہیں. جیسے سانس میں ہر سانس, ہر بار سانس آ کے جا کے آئے, اس کے لیے محتاج ہیں, اسی طرح ہر لمحے تیرے محتاج ہیں. اگر تو نے اپنی طرف سے ہاتھ کھینچ لیا تو ہم 1 سیکنڈ میں برباد ہو جانے والے ہیں. کہیں پیسے کی لالچ, کہیں عورت کی لالچ, کہیں گھر کی لالچ, کہیں اقتدار پاور کی لالچ, کہاں ہمارا دین کون چیز ہم سے چھین لے جائے. لہذا ہمیں اسی راستے پر چلاتا رہے. صراط الذین انعمت علیہم میں جیسے سنتے ہیں جو محمد علیہ السلام کا راستہ ہے, اور گمراہوں کو اور جن پر اللہ کا غضب نازل ہوا, وہ سب علاوہ ان کے سب ہیں, کسی نہ کسی طرح ان کا راستہ نہیں. تو آپ سے کوئی دعا آپ پہ واجب کی اللہ نے کہ یہ دعا ضرور کرو. ساری دعا جو آپ پڑھتے ہیں کوئی واجب ہے؟ سوچیے, جلدی سے بولیے. میں سب سے بلواتا ہوں, میرے ایک استاد تھے, ان سے میں نے سیکھا ہے. پڑھاتے پڑھاتے دیکھتے تھے دماغ سے کہیں اس کا دماغ نہیں اور ہے, میری سن نہیں رہا. اور خطیب بھی نگاہیں رکھتا ہے, جانتا ہے کہ ہم بور ہو رہے ہیں, اکتا رہے ہیں, سن رہے ہیں. تو پڑھاتے پڑھتے کہتے تھے, تھوڑا موٹی زبان کی, اللہ ان کی رحمت ان کے درجات عالی کرے, فرماتے تھے واپس کرو واپس کرو. تو میں بھی پبلک سے کبھی کبھی سامعین سے واپس مانگ لیتا ہوں, واپس کرو. کوئی دعا آپ پر واجب کی ہے مذہب نے آج تک؟ دعا کمل واجب ہے, صباح واجب ہے, ابو حمزہ شمالی واجب ہے, قنوت کی کوئی دعا واجب ہے, سب مستحب ہیں, سب مستحب ہیں. مگر جب سورہ حمد قرات کا حصہ ہے تو واجب ہے کہ نہیں؟ 11 واجبات نام میں قرات ہے. قرات میں سورہ حمد کے علاوہ کوئی بھی سورہ پڑھ سکتے ہو, لیکن سورہ حمد واجب ہے. اچھا, دوسرا سورہ کوئی بھی پڑھ سکتے ہیں, لیکن ہم بے عقل تقوی, ایک ہوتا ہے دینداری عقل کے ساتھ, ایک ہوتی ہے بے عقلی کی دینداری. وہ بھی میرا ایک موضوع ہے جو ان 2-3 شبوں میں شاید کسی دن آ سکوں. دشمن جب دیکھتا ہے کہ یہ بے دین نہیں بنتے, یہ نماز نہیں چھوڑتے, یہ عزاداری نہیں چھوڑتے, یہ محفل نہیں چھوڑتے, روزہ نماز نہیں چھوڑتے, تو وہ وہیں بے عقلی لانے لگتا ہے.
بے عقلی کے کام کرانے لگتا ہے. تو بے عقل دینداری بھی اتنی خطرناک ہے جتنی بے دینی خطرناک. نماز نہ پڑھے آدمی ایک بات کم سے کم سوچے کہ یار نماز تو پڑھنا چاہیے, اور نماز پڑھے یا چوپٹ پڑھے. بے دین بے عقلی کی نماز, میں مثال دیتا ہوں, نماز صبح کا وقت سورج نکلنے سے سوا گھنٹہ, 1 گھنٹہ 20 منٹ, 1 گھنٹہ 30 منٹ پہلے آتا ہے, حالات سال بھر. اب میں کھڑا ہو گیا سورہ بقرہ لے کے, اور اب سورج نکلنے میں 20 منٹ ہیں, سورہ بقرہ 2 پاروں سے اوپر پھیلا ہوا ہے, تو سورہ بقرہ میں پڑھوں گا تو نماز قضا ہو جائے گی نہیں. تو اگر اتنا لمبا سورہ لے کے کھڑے ہو جائیں کہ نماز قضا ہو رہی, جیسے بالکل آنکھ کھلی آخری وقت میں, آپ کہیں گے یہ کون کرتا ہے. آنکھ کھلی اتنی کہ جلدی سے 3 چلو کا وضو کریں اور تڑاک سے تکبیرۃ الاحرام کہہ کے نماز شروع کریں, نہ اذان نہ اقامت, اور جلدی جلدی واجب نماز پڑھ کے جس میں سورے, جس میں ایک بار ذکر رکوع سجدہ ہے, قنوت بھی واجب نہیں ہے, سب چھوڑ چھاڑ کے سورج نکلنے سے پہلے مکمل کر ڈالی نماز. ایک وہی عادت ہے, 2 چلو سے یہ اور کلی اور سب کرا کے اذان اقامت دعا, تو جو اللہ اکبر کہہ رہے تو سورج نکل چکا ہے. تو یہ بے عقلی کی دینداری ہے. اگر وقت کم ہے تو شارٹ سورہ ہم کو پڑھنا, چاہے میں لمبے سورہ یاد ہوں, اب ان آتے نہ پڑھو یہاں پہ, جلدی سے سیکنڈ پہ پڑھ ڈالو. ہر آیت پہ حمد میں رکنا ہے, مستحب ہے, وہ بھی مت کرو. اہدنا الصراط المستقیم صراط الذین انعمت علیہم غیر المغضوب علیہم ولا الضالین, ایک سانس میں یہاں تک پڑھ ڈالو. نماز بچانا ہے تو بے عقلی کی دینداری سے بچنا ہے. تو اب کتنی مرتبہ میں پھر واپس آؤں, کوئی دعا واجب ہے نہیں, نماز میں کوئی خاص سورہ واجب ہے سورہ حمد کے علاوہ نہیں, جو چاہے پڑھ لیں لیکن عقل کے ساتھ, شعور کے ساتھ. میں نے بات یاد آ گئی, بچے بیٹھے ہیں, تھوڑا سا ایک کا فریشنس آ جائے گی. ایک قوم ہوا کرتی تھی عربوں میں, بدو کہلاتے تھے. جیسے گاؤں میں ہمارے دیہاتی ہوتے, بہت دور دراز کے رہنے والے, آپ کے علاقوں میں ہوں گے جو بہت دور کہیں آج بھی جنگلوں کے آس پاس رہتے ہیں, ان کا اسٹائل الگ ہوتا, موپٹ صاف گو, اور جو ان کی کھوپڑی میں آیا وہ آ گیا. ہمارے علاقے میں جاٹ بھائی ہوتے ہیں ایسے لٹھ مار ٹائپ. تو ایک بدو نماز پڑھنے آیا, امام صاحب کو شوق ہو گیا, سورہ بقرہ پڑھایا انہوں نے. تب سورہ بقرہ ظاہر ہے کتنا ٹائم لے گا, اس سے بڑا سورہ کوئی نہیں. اچھا بقرہ کس کو کہتے ہیں آپ تو جانتے ہیں, بقرہ یعنی گائے, تو سورہ بقرہ نہیں, گائے کا سورہ. اور اسی قرآن میں ہاتھی کا سورہ ہے کہ نہیں ہے, الم تری کیف فعل ربک باصحاب الفیل, فیل ہاتھی. تو ہاتھی بڑا ہوتا ہے کہ گائے؟ ہاتھی بڑا ہوتا ہے بھائی. جب سورہ بقرہ پڑھ لیا جھیل گیا, اگلے دن آیا تو انہوں نے شروع کیا بسم اللہ الرحمن الرحیم الم تری کیف فعل ربک باصحاب الفیل, دیکھا تم نے اللہ کے تمہارے رب نے ہاتھی والوں کے ساتھ کیا کیا. وہ نکلا, ارے صاحب کل گائے کا پڑھا تھا, آج ہاتھی کا پڑھ رہا, پتہ نہیں کتنے گھنٹے لے گا, ہاتھی تو گائے سے بڑا ہوتا ہے. نکل گیا نماز سے. تو یہ سب ہمیں نہیں کرنا ہے. کوئی دعا, اب بات میں واپس لے آؤ, کوئی دعا اللہ نے واجب نہیں کی ہے, لیکن اے پروردگار سیدھے راستے پر چلاتا رہے, اس کا پڑھنا واجب کر دیا, اور دن میں کم سے کم 10 مرتبہ پڑھنا واجب کر دیا ہے. اور کوئی دعا اس نے واجب قرار نہیں دی ہے, مگر واجب کر دیا ہے کہ سیدھے راستے پر چلتے رہنے کی دعا کرتے رہو. اس کی اہمیت سمجھتے ہیں تو دعا ہے کہ آپ دعا کریں, اور دعا بغیر کوشش کے قبول نہیں ہوتی. لہذا اپنی پوری طاقت لگا دیں کہ حق کی راہ پہ چلتے رہیں اور روزانہ یہ دعا کرتے رہیں, تاکہ وقت موت دین ہم سے شیطان نہ چھین سکے. ایک صلوات بھیجیں محمد و آل محمد علیہ السلام. آپ مجلسوں میں واہ واہ کرتے بھی نہیں ہیں, اور میں مجلسوں کو واہ واہ کے لیے پڑھتا بھی نہیں ہوں. لیکن میں ایک, آپ پہلے ظاہر کرتے تھے کہ آپ کو یہ بات اچھی لگ رہی ہے, وہ کیسے؟ میں اپنے ماموں مولانا غلام عسکری صاحب اللہ مقامہ کے ساتھ جب بمبئی آیا ہوں, تو جب وہ مجلس پڑھتے تھے اور جو خوجہ برادران بیٹھے ہوتے تھے, ایک مرتبہ یہاں سے وہاں تک آواز تھے, چٹخارے مارتے تھے, ایسی آوازیں آتی تھی کہ گویا ان کو بات اچھی لگی. آپ نے وہ بھی بند کر دیا. تو صلوات بھیجتے رہیے, اس میں تو آپ ہی کا فائدہ ہے.
रवायत में है दिल में निफाक पैदा होता है ना, निफाक का मतलब खाली वो मुनाफिकून नहीं जो रसूलुल्लाह के सामने आए थे। निफाक हर आदमी की जिंदगी में आता है, दिल में कुछ मुंह पर कुछ, चाहे वो बर्ताव में हो, चाहे दारे मोहब्बत में हो, चाहे किसी की तारीफ करने में हो। वाह वाह क्या मजलिस पढ़ी मौलाना ने, और वहां से हटे, अरे ये कम वक्त वहाबियत फैलाने आते है होता है, ये निफाक है, अंदर कुछ बाहर कुछ, बहुत बड़ी बीमारी है। अब रवायतें आगे सुन ले मेरे बच्चे, सुने आप, इससे इंशाअल्लाह महफूज होंगे। मगर कुछ लोगों को देखा है कि उनके हाथ नहीं चलते जब तक कि गाना न लगाओ। काम जो कर रहे हैं जब तक के पीछे से म्यूजिक और गाना ना आ रहा हो, उस वक्त इनके हाथ नहीं चलते। ये म्यूजिक जो हराम है, जो गाना जो गाना हराम है, इसके खतरनाक असरात में एक असर हमारे छठे इमाम ने बताया है। आप अपने घरों में गमले लगाते हैं, पौधे लगाते हैं, कहीं कहीं क्यारियां बनाते हैं, खेती होती है, तो खेत में अगर पानी जाए तो जो घास है बड़ी तेजी से उगती है, सब्जा बड़ी तेजी से उगता है। पानी मिलने पे जैसे सब्जा तेजी से उगता है, छठे इमाम ने फरमाया कि जिस तरह पानी मिलने से सब्जा तेजी से उगता है, उससे कहीं ज्यादा स्पीड से म्यूजिक और गाना सुनने से दिल में निफाक उगता है। हमारे घरों में, हमारे माशरे में आजकल बहुत मुनाफिकत है, और इसी मुनाफिकत नतीजे में मियाबियत भी मुनाफिकत, मुंह पे एक दूसरे की खूब तारीफ और अंदर कुछ और। ये मुसीबतें हमारी हैं, तुम उसमें नहीं भी जाना चाहता। निफाक के उठने की एक वजह है, देखिए मजहब ने हमें बीमारी आई का, क्यों आई का, आप बहुत ज्यादा चिकनाई खाते इसलिए आपको कोलेस्ट्रॉल बढ़ा, हार्ट पेशेंट हो गए। जैसे आप बहुत पेन किलर खाते थे, आपकी किडनी गई। तो जैसे जिस्म की बीमारियों के पीछे सबब होते हैं जिस्मानी, ये खाना, ये वाली शक्कर बहुत खाते थे, हालांकि वो सही नहीं, कि ज्यादा शक्कर खाने से आदमी को डायबिटीज हो जाती है, वो बज़ाहिर ये सही नहीं है। जब हो जाए तो नहीं खाना है, खाने से नहीं होती, दूसरी चीजों से होती है, दूसरे आदतों से होती है। जब हो जाए तो फिर अब रुकना है। तो जैसे जिस्मानी बीमारियां होती हैं, उनकी वजह होती है, मादी वजह होती है, उसी तरह से जो रूहानी बीमारियां हैं, रिश्तेदारों से दूरी बीमारी है, रोजी की बरकत जाना बीमारी है, उम्र घटना बीमारी है। इस सब के पीछे कहीं ना कहीं अल्लाह की नाफरमानी है। तुम रिश्तेदारों से तोड़ोगे, उम्र तुम्हारी घटेगी। तुम रिश्तेदारों से खुद को जोड़ोगे, उम्र तुम्हारी बढ़ेगी। सदका दोगे, तुम्हारे उम्र में बरकत होगी और पैसे में बरकत होगी। ज़कात दोगे, उगेगी, दौलत उगेगी। तो अच्छी बुरी दोनों चीजें जो दुनिया में है, उसके पीछे मजहबी असबाब हैं। आजकल नई बीमारियां बेहिसाब रोज आती कि नहीं आती, नई बीमारियां, कोरोना के बाद से और आफत आ गई। रवायत कहती है कि जब लोग नए नए गुनाह करते हैं तो नई नई बीमारियों के शिकार होते हैं। जवानों की एक्सीडेंटल मौत, एक बग बग मर गए, पहले कुछ बीमार नहीं था, हार्ट अटैक, वो खत्म हो गए। रिवायत कहती है कि जब सोसाइटी में बदकारी बढ़ेगी तो हादसे वाली मौतें बढ़ेंगी। तो एक लिंक, एक रिश्ता है इन दोनों जिंदगियों के बीच में। दीन आखिर वक्त तक बचा रहेगा, उसके लिए भी कुछ चीजें हैं जो उसे बचा के रखेंगी, और दीन पे चलते चलते आखिर वक्त में दीन छिन जाए, उसके लिए भी कुछ चीजें हैं। और इस मामले को अल्लाह ने कितनी अहमियत दी, बाकी बातें इंशाअल्लाह परसों शब में, और कल शब में यहाँ मजलिस नहीं है, सैटरडे नाइट और संडे नाइट को कोई मजलिस है। बाकी आपके सिलसिले पेश करूंगा। 40 मिनट हो गए। मैं आज यहीं तक लाया हूं आपको कि जो हमें बहुत सी बातों की तरफ हमारी तवज्जो नहीं जाती। हम आप सब अक्सर कहते हैं अगर ऐसा हो गया तो क्या होगा, अगर ये न हुआ तो क्या होगा। बहुत से काम होते हैं कि हम कर रहे हैं, अगर ये ना हो पाया तो क्या होगा, और अगर ऐसा हो गया तो क्या होगा। बीमार है, अकेला सरप्लस कमाने वाला है, एकदम हॉस्पिटलाइज्ड हो गया है, अगर ये ठीक ना हो पाया तो क्या होगा, घर कैसे चलेगा। तो हम हमेशा दो चीजें हमारे यहां होती, क्या होगा, परेशान रहते हैं क्या होगा, ये हो गया तो क्या होगा, ये ना हो पाया तो क्या होगा।
कभी हमने आज तक सोचा कि अगर आखिर वक्त में शैतान जो हमसे आखिरी लम्हे में हमारे ऊपर हमला करता है ईमान छीनने के लिए, और वो कैसे रास्ते अपनाना छीनने के, अगर औलाद से बेइंतहा मोहब्बत है तो जब उनको बेचते हुए देखता है और छोटे बच्चे छोड़ के जा रहा है तो शैतान समझाता है ये करीम है, तुम्हारा परवरदिगार है। और आदमी उसमें एक मर्तबा शिकवा करता है, परवरदिगार ये क्या जुल्म कर रहा है, ये नन्हे नन्हे बच्चे कैसे जिएंगे तुझे जो मुझे मारे डाला। गया सब, वहां आके छीनने आता है। लिहाजा उस वक्त हम महफूज रहें और अपने अकीदे को बचा के दुनिया से उठें और अपने अमल को बचा के दुनिया से उठें, उसे मेंटेन रखें। ये बहुत बड़ा मसला है। और मैंने आज सिर्फ एक ही बात कही कि 5 नमाजों में 10 बार ये दुआ अल्लाह ने करवाई है। और कल फिर इसी को कंटिन्यू करूंगा, परसों इंशाल्लाह, कि हम अपनी जिंदगी के लाइफ के मसाइल में चीज ये डालें कि दीन पर जीना और है, दीन पे मरना और है। दीन पे जीना काफी नहीं है, मरना भी दीन पर जरूरी है। बहुत दीनदार थे हुसैन के कातिलों में, आप उनके बारे में हिस्ट्री पढ़ें जाके। नए उलमा जो हमारे अफादिल हैं वो इस्लाम को ईरान में जो सब कुछ पेश किया है, वरना हमारे यहाँ तो आपकी पसंद देख के पेश किया जाता है उतना ही दीन जितना आपको सुनने में मजा आता है। मौला अली के फजाइल हमको भी अच्छे लगते हैं, आपको भी अच्छे लगते हैं, मगर फजाइल खाली खैबर और खंदक नहीं है। फजाइल ये भी है कि सज्दे में सर रख के घंटों रोते थे, ऐसी इबादत करते थे। फजाइल ये भी है कि इतना अल्लाह की सोच में डूब के नमाज पढ़ते थे कि पैर से तीर खींच लिया जाए पता नहीं चलता था। फजाइल ये भी है कि सहाबी ने देखा रात में सन्नाटे में अली की आवाज आ रही है और करीब गए तो सुना आ मिन ज़म्बिन अंत मुहसीहा व अना नासीहा, मालिक बहुत परेशान हूं, अफसोस अफसोस उन गुनाहों पर कि जिन गुनाहों को तूने लिख रखा है और हम भूल गए हैं। सहाबी, मुझे अभी इसी लम्हे नाम दिमाग से निकल गया, स्लिप हो गया है। उन्होंने जब आवाज बंद सुनी नहीं आई तो गए देखने रात के तरनाटे में, तो देखा मौला अली सज्दे में थे, जिस्म ठंडा है और अकड़ा हुआ है। वो समझे दुनिया से चले गए, दौड़ के आए दरे फातिमा अली पे, बीबी अली दुनिया से रुखसत हो गए। कहा क्या देखा है? कहा ऐसी आवाज आ रही थी और अब आवाज बंद हो गई। छुआ तो जिस्म अकड़ा भी है, ठंडा भी है। कहा परेशान न हो अबू दर्दा परेशान न हो, अली पर इबादत में अक्सर ऐसी कैफियत तारी हो जाती है। यह है हमारे अइम्मा जिनसे हमें सीखना है। इन्होंने जिंदगी में कोई गुनाह नहीं किया मगर दुआ कुमैल पढ़िए हर कदम पे क्या है आपके हमारे लिए है वो जो कुछ है। इन्होंने हर लम्हे दीन पर अमल भी किया है और दीन पर बाकी दूसरों को दीन पर लाने और चलाने के लिए सब कुछ दिया है। ये करबला क्यों वाक़या हुई? ये बच्चे के पैदा होते ही मां से बताया जाए कि मेरी बेटी फातिमा, ये हुसैन करबला में प्यासा मारा जाएगा और न तुम होगी, न हम होंगे, न अली होंगे। का फिर बाबा मेरे इस लाल पे रोएगा कौन? फातिमा रोने वालों को इसलिए नहीं पूछ रही थी कि उनको जज्बाती हो गई कि मेरे बेटे पे रोएगा कौन, जब होंगे वो रोएंगे। हर एक को रोने वाले होते हैं, छोटा मरता है तो बड़े नहीं रोते हैं, बड़े तो जा चुके होते हैं, जो छोटे वो रोते हैं। फिर ये पूछना, ये दीन को बचाने के लिए अपनी औलाद को कुर्बान कर रही थी और औलाद की कुर्बानी के बाद उनकी कुर्बानी बाकी रहे, ताकि जो कुर्बानी का हदफ था, हदफ यही था दीन बचाना। हुसैन का हदफ था कुरान बचाना, चाहे सर कटा के कुरान तिलावत करना पड़े, नमाज बचाना, चाहे सज्जे में रख के सज्जे में गले पे खंजर चले। हुसैन का ये मिशन था दीन बचाना। ज़ैनब का मिशन था सर से चादर छिन जाए मगर दीन बचाना है। रबाब का मिशन था 6 महीने का मेरा बच्चा ऐसे ज़बा कर दिया जाए तीपरों के तीर से जैसे ऊंट के ज़बा किया जाता है, कानों से कानों तक गला कट जाए, सब दे देंगे। सकीना का मिशन था हमारे सर से चादर छिनेगी मगर हमारी कनीजे बचपन से ही हमारी तजा चादर पहनने लगेंगी। अकबर ने 18 साल में कलेजी की ताकत लगा के अजान दी। ये अजान की आवाज जब तक आती रहेगी हमारा जवान नमाज सुबह के लिए उठ के नमाज पढ़ा करेगा, सो के कजा नहीं करेगा।
3 दिन के भूखे प्यासे हो गए, रह गए। क्यों? ताकि जो रोजा आए तो हमारा कोई बेटा, हमारा कोई गुलाम, हमारी कोई गनीज रोजे न छोड़े। इन्होंने सब कुछ दीन बचाने के लिए किया था। उन पर रोते हैं, उनका मातम करते हैं। सैयदा ज़हरा कहीं थी, उन पर रोएगा कौन? उन्हें पता था यही रोना हुसैन को याद दिलाता रहेगा। हुसैन याद आएंगी तो नमाज याद आएगी, हुसैन याद आएंगे तो सज्जा याद आएगा, हुसैन याद आएंगे तो अजान याद आएगी, हुसैन याद आएंगे तो अव्वल वक्त नमाज याद आएगी, हुसैन याद आएंगे तो बरसे तीरों में मुसल्ला बिछा है ये याद आएगा, हुसैन याद आएंगे तो 4 दिन के प्यासे शहीद हुए थे याद आएगा। बस यही सब याद दिलाने के लिए आजादारी थी। इस आजादारी के लिए हुसैन की मां ने तमन्ना की ताकि बेटा कुर्बान हो तो दीन बचाने के लिए आजादारी रहे, ताकि दीन के बचाने का निजाम चलता रहे। आज यही आजादारी सदियों से हमारे पास दीन को ला के लेके आई है। सब कहते हैं हुसैन ने दीन बचाया, हुसैन ने इस्लाम बचाया, हुसैन ने काबा बचाया, हुसैन ने कुरान बचाया। तो फिर जब उन्होंने चीजें बचाई हैं तो कुरान को ताक में न रखो, आंखों से देखो, पढ़ो और समझो, जिंदगी पे अमल करो। काबा बचाया है तो फैशन में हज करने में जाओ, वाकई अल्लाह की कुर्बत के लिए हज करने के लिए जाओ। नमाज बचाई है तो मजाक नमाज का ना उड़ाओ, नमाजी बन जाओ, लोगों को नमाजी बनाओ। बस मैंने बात खत्म कर दी, मगर अभी तज़किरा आया था तो मेरा जी चाहा कि 2-3 फिक्रे और आपसे कह लूं। करबला में सब कुर्बानियां दी गई, जान दी, औलाद दी। जो खुद पैरों पे चल के न जा सकते थे उन्हें गोद में लेके मक्कल तक पहुंचा दिया। औलाद को इस तरह दिया, जान ऐसे दी कि सूखे गले पे खंजर, जिक्र खुदा लबों पर। माल की कुर्बानी दी, खेमे लुटे, चादरें छीनी, गोशवारे छीने, ऐसे छीने कि कानों से खून बहा। सबसे चादरें छीनी, ये सब दे कुर्बान कर दिया। मगर सबसे मुश्किल काम था, सर से चादर छीन जाए और भरे मजमेन में नंगे सर निकलना पड़े। आखिरी खेमा जब बचा है, जिस वक्त इमाम गश में पड़ा है, सारे खेमे जल गए, सारे खेमों की बीबी ऐसे में हम जमा है। बाजू मेरे लाल, तुम इमाम वक्त हो, तुम्हारे बाबा शहीद हो गए, अब एक मसला बताओ। सारे खेमे जल गए हैं, आखिरी खेमे में आग लगी है, हमारे सरों पे चादर नहीं है, बता हम क्या करें? हुक्म खुदा क्या है? यही जिंदा जल के मर जाए, खेमों से निकले। बीबी ने ये कह के बताया कि इनके लिए जिंदा जल के मरना आसान था, खेमों से निकलना मुश्किल। मगर इमाम वक्त हुक्म दिया कि अम्मा जान बचाना है, दीन पैगाम खुदा का पैगाम पहुंचाना है। ज़ैनब ने जज्बात को कुचला और हुक्म खुदा पे अमल किया। बीबियों चलो, बीबियों चलो, बीबी चलो, सारी बीबियों को बाहर निकाला। खतीब आजम एक जुमला कहते थे, जरा गौर से देखिए, ये मंजर खेमों में दिखाई देगा। एक नन्ही सी बच्ची जमीन पे बैठी हुई है, रहने का बीबी चलो, बीबी चलो। बेटी ने निगाह उठाई, को अम्मा कैसे चलूं, तुम हमारे सर पे चादर नहीं। कहा बेटी देख, तेरे पुपी के सर पे भी चादर नहीं। फिर मैंने रवायत पढ़ी, रवायत फातिमा बिन्तुल हुसैन से है, और फातिमा बिन्तुल हुसैन हुसैन की छोटी बच्ची कीना ही है। वो कहती जब खेमों में आग लगे, सबके सरों से चादरें छीन रही थी, तो एक जालिम मेरे पीछे आया छीनने के लिए चादर। फातिमा बिन्तुल हुसैन कहती है, मैं जालिम से भागी, भागी तो जालिम ने मुझे दौड़ाया। अब नन्ही सी प्यासी बच्ची कितना दौड़ेगी, और जालिम सिपाही कैसे दौड़ेगा? एक मर्तबा सिपाही करीब आ गया, उसने बच्ची की पीठ पे पैसा मारा, बच्ची रस्का के मुंह के बल गिर पड़ी, बेहोश पड़ी रही। यहाँ तक कि फातिमा कहती मेरे कानों में आवाज आई, बेटी उठो, बेटी उठो, चलो चलो। एक मर्तबा घबरा के सर पे हाथ मारा, अरे तो अम्मा कैसे चलो? कहा बेटा देख न, तेरे मेरे सर पे चादर है, तेरे सर पे नहीं तो मेरे सर पे भी चादर नहीं है, उठ और चल। बच्ची उठ गई। दीन को बचाने के लिए उन्होंने ये कुर्बानियां भी दे दी है। मुहिम चलाओ, दीन लाओ, बेदीनी हटाओ, जो बेनमाजी उसे नमाजी बनाओ, जो खुमुस नहीं निकालता है वो खुमुस निकाले, जिस बीबी के सर पे चादर नहीं आती वो रख ले, जिससे खिसक जाती वो संभाल ले। आइए हमारे घरों से दीन की आवाजें उठती रहे, बेदीनी निकल जाए, ताकि करबला वालों की कुर्बानी का मकसद पूरा हो जाए। वसअलमुल्लज़ीना ज़लमू अय्यमुनक़लबी यंक़लिबून अला लअनतुल्लाहि अलल क़ौमिज़ ज़ालिमीन। इलाही आज शब जुमा है, तुझे अभी हमने जिक्र मोहम्मद वाले मोहम्मद की हदीस किसा, जो आए तत्हीर के नज़ूल का वाक़या है, सही हदीस और मोतबर हदीस में है, उसमें तूने बहुत शरफ बयान किए हैं इनके जिक्र के। परवरदिगार, उसमें पंजतन पाक का तारुफ जो कराया तूने, वो हज़रत ज़हरा को मरकज बना के, उसी ज़हरा का वासिता, उनके बाबा का वासिता,
ان کے بچوں کا واسطہ، ان کے شوہر کا واسطہ، الہی بحق الزہرا وبیہا وبالہا وبنیہا شب جمعہ میں ہماری مغفرت فرما، جو دفن ہو گئے قبروں میں ان کی پہلے مغفرت فرما، وہ محتاج ہیں، ہم تو اپنے لیے کچھ بھی کر سکتے ہیں، ہمیں توفیق دے، آپ کے ہاں بہت اچھی چیزیں، ان میں ایک جمعے کے دن قبرستان پہ جانا ہے، مجھے نہیں معلوم، میں تو یہی سمجھتا ہوں کہ قاسم جیوانی صاحب نے اللہ ان کو اور لمبی عمر دے شروع کیا، یا اور بزرگوں نے شروع کیا، انہوں نے کنٹینیو کیا ہے، جمعے کے اعمال میں دو اعمال، دعا اور قرآن تلاوت کے علاوہ دو اعمال خاص کر کے لکھے ہیں، ایک دین سیکھنے کا کچھ کرنا، چھٹی کا مطلب یہ نہیں کہ نہ کرو، اور زیادہ دین سیکھنے کا کوئی کام کرنا، اور دوسرا قبرستان میں اپنے بزرگوں مرحومین تک جانا، امام کا مفاتی میں روایت ہے کہ تم جاتے ہو تو انہیں پتا چلتا ہے کہ تم آئے اور انہیں اچھا لگتا ہے، اور آدمی قبرستان میں جاتا ہے تو اسے بھی کچھ ہوش آتا ہے، اور پروردگاروں کے رحمت نازل فرما، ہمارے بزرگوں نے ہم تک دین پہنچایا ہے، آج دین بہت بری طرح مٹایا جا رہا، بہت خطرات ہیں، خاص کر کے میڈیا کے ذریعے، سوشل میڈیا کے ذریعے، پروردگار ہمیں سمجھداری دے اور دشمن کی چالوں کو سمجھنے کا موقع دے، اور ہمیں اپنی اگلی نسلوں کو اور خود کو بھی دین بچانے کی توفیق عنایت فرما۔ خطبات عالیات کو ختم کر کے جنت البقیع، ابھی 8 ربیع شوال گزری ہے، جنت البقیع کیوں گرایا گیا؟ آج روزوں سے پہچانے جاتے ہیں، جب روزے نہ رہ جائیں گی، جب قبریں نہ رہ جائیں گی تو کوئی ثبوت ان کے وجود کا رہے گا، اسی لیے کربلا اور نجف اور سامرہ ہر جگہ کوششیں ہیں، معبود خطبات عالیات کی حفاظت فرما۔ اب تو کعبے پہ پوری پوری نگاہ ہے، اسے بھی مٹانے کی کوششیں ہیں، اور جتنا بگاڑ سکتے ہیں اس کو بگاڑا جا رہا، اور اس کے گرد عبادت گزاروں کی بھیڑ کو کم سے کم کیا جا رہا۔ معبود جو ملعون اس کعبے کو ہدف سے ہٹا رہے ہیں، اس حکومت کو جلد نیست و نابود فرما۔ معبود جو نشانات مٹا دیے گئے جنت البقیع میں قبریں رہ گئی ہیں، ان پر پھر سے مزارات کی تعمیر کے حالات فراہم فرما۔ عصر غیبت میں ہمارے جو علماء دین کی حفاظت کر رہے ہیں، بالخصوص محافظ تشیع آیت اللہ مسیح خامنئی حفظ اللہ، اور وقار تشیع آیت اللہ مسیح ثانی حفظ اللہ کو تندرستی اور صحت کے ساتھ اتنی عمر دے کہ ظہور تک ان کا وجود باقی رہے، دین کے بچانے والوں اور دین پھیلانے والوں کی مدد فرما۔ ہم سب کو توفیق حج عمر و زیارت عنایت فرما۔ شب جمعہ ہے، روز جمعہ ہی ان کا ظہور ہونے والا ہے، پروردگار وہ جمعہ ہماری زندگی میں ہمیں دیکھنے کو مل جائے، ہم اپنے مولا کی خدمت میں حاضری دے سکے اور ان کے خادموں میں، غلاموں میں، خادموں میں شامل ہو سکے۔ ایک بار سورہ حمد اور 3 بار سورہ توحید کی تلاوت فرما کے بانی ترنیم مولانا غلام نصیر اللہ مقامہ بالخصوص، اس کے بعد مرحوم ہے کہ تجانی صاحب کے مرحوم خود اور ان کے بزرگ جناب قاسم جیوانی صاحب کے مرحومین اور تمام مرحومین کو ہدیہ کر دیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔